अस श्री हनुमत कवच स्तोत्र महामंत्रस वशिष्ठ ऋषि अनुष्टुप सुंदर। श्री हनुमान देवता मारुतात्मजा इति बीजम अंजनासूनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। उल्लंघ्य सिंधो सलिलम यशोकवह्निं जनकात्मजायाः आदाय तेनैव ददाह लंकां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम्। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। बुद्ध्यदादित्यसङ्काशम् उदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम्। अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजम्। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। पादौ वायुसुतः पातु रामदूतस्तदङ्गुलीः कुल्फौ हरीश्वरः पातु जङ्घे चार्णवलं गणः। जानुने मारुतिः पातु ऊरू पात्वसुरान्तकः गुह्यं वज्रतनुः पातु जघनं तु जगद्धितः। आञ्जनेय कटिं पातु नाभिं सौमित्रिजीवनः उदरं पातु हृद्गेहि हृदयं च महाबलः। वक्षो बालयुधः पातु स्तनौ चामितविक्रमः पार्श्वौ जितेन्द्रियः पातु बाहु सुग्रीवमन्तकृत् करावक्षजयी पातु हनुमांश्च तदङ्गुलीः। पृष्ठं भविष्यद्ब्रह्मा च स्कन्धौ मतिमताम्बरः कण्ठं पातु कपिश्रेष्ठो मुखं रावणदर्पः। वक्त्रं च वक्तृप्रवणो नेत्रे देवगणस्तुतः। ब्रह्मास्त्र सन्मानकरो भ्रुवौ मे पातु सर्वदा कामरूपः कपोले मे फालं वज्रनखोऽवतु। शिरो मे पातु सततं जानकी शोकनाशन श्रीराम भक्तप्रवरः पातु सर्वकलेवरम्। मामग्नि पातु सर्वज्ञः पातु रात्रौ महायशः विवस्वदन्ते वासी च संख्ययोः पातु सर्वदा। ब्रह्मादिदेवता दत्तवरः पातु निरन्तरम् य इदं कवचं नित्यं पठेच्च शृणुयान्नरः। दीर्घमायुरवाप्नोति बलं दृष्टिं च विन्दति पादाक्रान्ता भविष्यन्ति पठतस्तस्य शत्रवः। स्थिरां सुकीर्तिमारोग्यं लभते शाश्वतं सुखम्। इति निगदितवाक्यवृत्ता तुभ्यं सकलमपि स्वयमाञ्जनेयवृत्तम्। अपि निजजनरक्षणैकदीक्षो वशगतधीय महामनुप्रभाभा। इति श्री हनुमत्कवचम्।